राम राम जी सारयां ने, स्वागत आप सबका फिर से अपने एक और नए ब्लॉग में। और उम्मीद है जी आप सारे ठीक होगे, आप भी ठीक ठाक हैं। जो अपना चैनल पर नया है तो अपना चैनल ने कर दो सब्सक्राइब, वीडियो ने कर दो लाइक, कमेंट, शेयर। और टाइम हो गया सवेरे के 6 बज रहे हैं, 6 भी मेरे ख्याल तै बजे कोनी होगे, हाँ 6 बज लिए हैं। और आज तो मेरी माँ और 4:30 बजे की खेत में जा रही, 4:30, 4:45 हो रहे होगे। मैं 5 बजे से उठी थी, हाँ उस टाइम मेरी माँ खेत में जा रही थी, दोनों भाई जा रहे थे खेत में। वो मेरी माँ 1.5 साल में इस बार खेत में गई, 1.5-2 साल में, क्योंकि पहला आँख्यां में हो गया था तो हमने जाण कोनी दी, आँख्यां में ज़्यादा दिक्कत होती थी उस टाइम तो गई कोनी थी। फिर ये हमने धक्का तो कोनी जाण दी थी, लेकिन आज तो जमाए गई, मेरे उठण तै पहला ही जा ली कपास चुगण। और भाई और काटा बाजरा, घरां हूँ मैं कल्ली, मेरे बाबू ले गए भैंसां ने जोहड़ पे। और बोला भाई आऊँ, इतना सारा काम कर दिया, अब मेरी ये रेल बन रही है काम में। तो आप देखो भीतर की तो मैं झाड़ू कर ले आई हूँ और ये उरे की रह रही है जो आगे की है। और गैल्यां मैंने चाकी चला रखी है, इसमें तो दाणे ले जाके, कणक ले जाके मैं पीसण ला रही हूँ चून। गैल सारे काम स्टार्ट कर रखे मैंने। नू नहीं कहते भाई तन्ने घरां से कुछ नहीं करया, इस करके तो मैंने चाकी भी चला दी है और ये मैं यो सहमत दूंगी। फिर मैं कल्ली हूँ, मैं आज हाथ में कैमरा नहीं ठा सकती बार बार, तो मैं भैंसां की तूड़ी है वा भी भेऊँगी, जो या खल है या भी मैंने तूड़ी में मिलाणी है। और देख लो दरवाजे में के कुछ सिस्टम हो रहा है, मशीन भी लगा रखी है मैंने गैल, कपड़े भी गेर रखे मशीन में। और ये थोड़ा बहुत गोबर सा बस ये बग्गी में गेरना है और भैंसां आगे तूड़ी ताड़िया करना है। तो पहले मैंने सोचा कि मैं सारा सहमर दूँ, क्योंकि सहमरे बाद में फिर काम तोला बन जाएगा, नहीं तो जे मैं पहला भैंसां आगे लाई दूँगी तो जमा ही कोनी बनेगा, सारा दिन नहीं हो जाएगा। तो मैंने सोचा एक बार मैं बढ़नी बुहारी है उसे सारा सहमर दूँ, उसके बाद में देखो फिर पोचा पाचा ला दो, फिर डांगरां करके तूड़ी ताड़ी का, फिर पोचा पाचा, फिर लत्ते। तो मैं इस करके सारा काम इस तरियां करूँगी आज। पहला सोचूंगी तो नहीं, मतलब काम करते करते सोच लूँगी, यो करना है, यो करना है, यो करना है। तो ये जी मैं फिर तो काम कर दूँ, फिर मिलूँगी आप तै पाछा। मेरे पर कितना काम बना, कितना नहीं, क्योंकि नहीं फादर साहब भी भैंसां ले आऊँगे, फिर नू कह देंगे कि मैं भी कोनी करया। इस करके तो मिलेंगे अपना थोड़ी देर बाद में, क्योंकि मैं झाड़ू झूड़ू कर लिया सारी। तो जी सारा काम करके मैंने लगा लिया है जोटा। जोटा तो के है, चाय बच रही थी, मैंने थोड़ी ही पी, जद पहला पी, जद थोड़ी ही पी थी, फिर या बच गई थी, या मैंने गर्म कर ली है और या पी लूँगी। और एक केला बच रहा है, यो खा लूँगी। और मैंने सारी बुहारी और सारे कपड़े और भैंसां की तूड़ी ताड़ी, चाट चूट वाला, गोबर वाला, मैंने सारा काम कर दिया। बस ओनली पोचा और ये कपड़े निचोड़ने रह रहे, धो तो सारे दिए, मतलब मशीन में तो सारे निकल गए, बस थोड़े से वो एक घाणी होया करें, मतलब एक घाणी रह रही है। और तो मेरा सारा काम बन गया है, बस वा बच रही है। और ये पोचा लगा दूँगी, पोचा लगाया पाछे नू मान लो लगभग सारा काम बने जाएगा। और सब्जी में मैं बनाऊँगी रायता और रोटी बनानी है बस। एक सेती तो नू होगा था क्यूकर करूँगी, क्यूकर करूँगी, क्योंकि मैं उठी जब मेरी माँ जा रही थी खेत में, मैं 5 बजे उठी थी और 5 बजे उठ के देखा तो मेरी माँ जा रही थी। फिर मैं काम का थोड़ी लेट लगी थी, क्योंकि एकदम तो उठते लाग्या भी कोनी जांदा कि मैं कमर में दर्द है, उस करके ना लाग्या कोनी जांदा। तो फिर मैं थोड़ी देर बैठ के चाह चू करके ना अपनी पी के ना फिर चाकी चूकी चला रखी थी फादर साहब ने। चाकी मैंने बंद करी है, चून भी पीस दिया। मैं अपना चून दिखा दूँ कितना पीसा है। हाँ, फादर साहब ने चाकी चलाई थी, लेकिन जो बाद में उसकी संभाल करी सारी मैंने करी थी। आप देख लो मैंने कितना चून पीस दिया होगा। एक यो पीस दिया, भर दिया, और एक तासड़ा ये भर दिए है। बस ये पोचा रह गया, पोचा और लगा तो लाइट जाण हो रही है, थोड़ी देर में लाइट भी बिक जाएगी, क्योंकि मैं चाय पी लूँ, इतना मेरी चाय ठंडी होने लग रही है। आप भी पी लो जी चाय, आप पे तो घणी ही पी लिया करा। हाँ, जैसे कि आप सब ने बेरा है मेरी चाय का। बढ़िया है जी, सारा मेरा पोचा का और झाड़ू का सारा काम बन गया है। और बिल्लियां का मैंने घाल दिया दूध, मैं बिल्ली बेरा नी कित गई, थोड़ी देर पहले तो उरे थे, उनका दूध घाल दिया, पी लेंगे। वो एक ही है और बेरा नी कित है, तो जा तो मैंने थोड़ा ही घाल्या। और रीना का आगे पानी की बाल्टी धर दी, रीना ने पानी पी लिया। और या रामकली, इसने नुहाऊंगी मैं थोड़ी देर बाद में, क्योंकि गर्मी ज़्यादा हो रही है, और इसने नुहा दूंगी, फिर या आराम तै बैठ जाएगी, सो जाएगी। और तो कुछ नहीं। और भैंस भी चर चुर के आराम तै बैठ गई है। कपड़े की मेरी बस या एक घाणी रह रही है, मैंने इसमें ज़्यादा सीटी मराई, क्योंकि ये फादर साहब वाले धोले कपड़े थे ज़्यादा, और बस ये निचोड़ दूँगी मैं। इब पहले कर दूँ मैं रायते की तैयारी, प्याज चीर लूँ मैं एक बार। और यो केला मन्ने नू इधर है मेरा, मन्ने चा गेल खाया है कोनी, तो ये खाऊंगी पहले। ये कर लूँ मैं प्याज, रायता बना लूँ। टेम हो गया है, क्या हो गया? देख लूँ एक बार, 8:15। हाँ, रह रही है 8:15 होण में। सवेरे की लाग रही हूँ मैं, कै बजे लागी थी? 5:30, 6 बजे, 6 बजे लागी होगी, क्योंकि पहले तो मेरी आंखें कोनी खुली थी। सवेरे 5, 5:15 बजे तो मैं बैठी रही, बैठी रही। फिर फादर साहब ने कह दिया उसमें, मतलब चाकी में दाने घाल दे, गाला घाल दे और चून चान हटा दे। फिर मैंने मेरी चाय बनाई, चाय पी, फिर चाय चू पी के मैं फिर लागी थी। तो 6 बजे मान लो, मैं 6 बजे काम कर लगी होगी और इब 8:15 हो गए, 2 घंटे 15 मिनट हो गए, जमा रेल बन रही है, 6 बजे की लगी होड़ी हो। और ये बस रायता बना दूंगी और रोटी राटी आना बस यो, ये तो बस दो ही काम रह रहे, दो ही तीन काम रह रहे होंगे। रायता तो मैंने बना ही दिया, बस कपड़े और रोटी, ये दो काम रह रहे। पोछा बुहारी डांगरा सारा काम मैंने कर दिया है। और वो छोटा मोटा काम तो चलता ही रहा करे है, जैसे रोटी राटी खाए के फिर बर्तन बर्तन साफ करने, वो तो बाद का ही बात है, पहले तो यो ही रह रहा है। तो आज पहली बार ऐसा आया भाई, मैं अकेली घरा हूँ, जिस तरह मेरी माँ खेत में जा रही और मैंने अकेले ने काम करया, नहीं तो मैं, मेरी माँ और भाई और खेत में भी जाया करते, फादर साहब और मोनिका काम करया करती, घरा मोनिका रहा करती। तो ये मोनिका जा रही है सासरे और मैं हूँ उरे घरा, और ये मैं घर का करूँ हूँ। माँ आज खेत में पहली बार गई है, वो तो जाया करती, लेकिन मैं आँखा में दिक्कत होया, बाद में आज गई है, आज गई है। फिर नू बोली, मैं तो नाटू थी, महा रहने दे, ना जावे, क्योंकि आँख्या में चमकारा चमकूरा लाई जाए, उससे दिक्कत हो जाएगी। वहाँ 1.5 साल में मसा तो जाके ठीक हुई, थोड़ी बहुत तो कमी इब भी रह रही है। तो नू बोली, ना घाम घूम होगा इतना तो मामे आ जाएंगे, जिस तरह ज़्यादा चमकारा लगेगा इतना मामे बोले उल्टे आ जाए, माँ ठीक है। और एक भाई का कमेंट आ रहा था कि बेबे थोड़ी आराम तो बोल्या कर, मेरे समझ में कोनी आंदी, बैक करके वीडियो देखनी पड़े है। और जो वर्ड हिंदी का, मतलब हरियाणवी का हुआ है, कोई ज़्यादा अपनी ठेठ हरियाणवी हो जाए है, किसी का समझ में कोनी आंदी, तो वो नू कहा, बेबे तो इसने हिंदी में बोल्या कर। तो भाई हिंदी तो जिस तरिया मैं घरा रहूँ नी, जद तो बहुते मुश्किल है मुँह तो निकलनी। हाँ, या मैं खेलण जाऊँ नी, जद कई बार कोई वर्ड मेरे मुँह ते हिंदी का निकल भी जावे, क्योंकि ओड़ा सारा दिन फिर उन्हें की ढाल बोलना पड़े है। और घरा आया पाछे तो भाई हरियाणवी निकले है। और निकले है, यो भी मैं सिर्फ आपकी वजह से बोलूँ हूँ, नहीं तो मैंने कह दी और हरियाणवी लिकड़े है, मतलब मुँह तो हरियाणवी लिकड़े है इस तरीके से। तो भाई आराम तो बोलने का तो देखिए ऐसा सिस्टम है, फ़ोन पर तो मैं बहुत घणी आराम तो बोलूँ हूँ, जिस तरह अपनी वीडियो ब्लॉग है जो भी है, इसमें तो मैं बहुत आराम तो बोलूँ हूँ। जितनी मैं स्पीड तो बोलूँ नहीं, घर क्या कभी बहुत कम समझ में आवे है। तो भाई ऑटोमेटिक है, मैं जान के नहीं बोलती, जान बूझ के कोनी बोलती इतनी स्पीड तै। तो मतलब कुदरती है, भगवान ने इसी दे रखी है इतना बोलने का सिस्टम स्पीड तै। जे मैं आराम तै बोलूँ नी, मेरे नू हो जे है, जणू मैं जमा आराम आराम तै बोलूँ हूँ और दूसरा ने सोचा ये घंटा लगा दिया बात बताना। बस इस करके न। तो ज्या तो भाई मन्ने तो लगदी नहीं कि मैं स्पीड तै बोलूँ हूँ, लेकिन हाँ मैं कोशिश करूँगी कि आगे तै थोड़ी आराम आराम तै मैं बोलूँ, ताकि आप सारा के मेरी लैंग्वेज समझ में आ जाए कि मैं के बोलूँ हूँ। तो फिलहाल मैं अपने रायते की तैयारी कर लूँ और फिर मैं रोटी सब्जियाँ की तैयारी, मतलब रोटियाँ की तैयारी कर लूँगी, मेरा काम बने जाओगा। फिर फादर साहब और माँ और जी खेत, मतलब रोटी राटी लेके न, तो आपने फिर दिखावांगे। बने रहियो व्लॉग में, स्किप ना करियो। ये है जी, 11 बज गए हैं और सीधा शॉप में खड़ा करके आओगा ये मोटरसाइकिल ने। और वारी मेरी माँ, माँ कपास चुग के लाई, कहाँ से तोड़ के लाई है? आज की साल में पहला दिन कपास चुग के लाई है, एक कट्टा भर लाई बिल्लो रानी, जमा एक कमानी है, मन तो चुग दी होगी। आहो। और कितनी ही है? 25 किलो के पास होगी। 25 किलो तो जी देख लो, मेरी माँ या बटना खलाड़ा कट्टा भर ले आई। इस साल में पहली बार खेत में गई थी बिल्लो, और ईब तोल देगा मेरा भाई। उरे तोल ले, उरे धर दे माँ भीतर, फिर ठंडा हो गए। जे लत्ते धोने हो तो बदल दो फटाफट, नहा लो। तो ये मेरी माँ की देखा है भाई, सवेरे न 5 बजे जाके लगी थी, 4:30। आहो। 5 बजे मैं उठी जब तो किन्ने थी? 5 बजे तो चाले थे। 5 बजे मैं उठी थी, मेरे थे कोनी। थे तो कोनी। फिर 5 बजे मैं उठी थी। कट्टा पाटा का यो। पूरा धान है। इसने मोस ले नू। फिर मैं लाठी ले आऊँ। ला, ला, मैं कर रही थी, था। 25 किलो से। ना, 21 किलो। ले जो फटाफट नहाना है तो फिर ये कपड़े दे दो, काट के ना, मशीन ला रखी, मशीन में गेर दूंगी। बेटी में तो इसकी सोच थी। क्या की सोच थी? इतना धरिया से। धर दिया मैंने दूध दाद, आँच ऊँच सही ला दिया। कौन सी का? सचिन होटल आगे बाजार का कह ले। आज दोपहर पाछे गए, आज मारी ड्यूटी होगी, मारी ड्यूटी घर आ गई। बना रोटी खा लांगे। ये अपन काट के मैं काटूंगी। कै मिनट में काट दी सोनू? 5 मिनट तो लग गए। धार थोड़ी काट तो मेरे ऊपर निकलती। सोनू है, कढ़ी की तैयारी करके तो रखी है। अच्छा, ये फिर धार काटने लगी से। चून चान घोळ दिया, गंठे चीर दिए, घी घाल के धर दिया, धार काढ के फिर छक देगी, हैं? ठीक है भाई। या भी देखा बाट बेचारे की, मेरी माँ की भी काढ लियो।